للوداع يستحث الخطى والدموع الشراع عالم لم يزل يستلذ المتاع أنتم إخوتي خير هذا المتاع سوف يمضي بنا مركب للوداع يستحث الخطى আসসালামু আলাইকুম ওয়ালাইকুম আসসালাম মেজবাগ দারনে ওলারাক বাংলাদেশে হযরত মুহাম্মদ সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম আদিনাই বিশ্বকো মুসলমান আসলে সে পেরোজ আলহামদুলিল্লাহ আদিন আসল মুসলমান পেশিনে ওলা নিশাল্লাহ আইনুর মুরাদ বকে মেরহুম আব্দুল করিম জাইনে মেরহুম হাতি কারাতে কিন আইতে বের রাশিদ তিত্তি ভে নিজামুদ্দিন শেনসেস आयशा चेतीन हजरत फातिमा अन्नमीज निहात एराय आलतुनताज फातिमा येसमीन दुआन साबिर कादिर देवी एमिने फायरेत तीन दुआन हाबिबे जेमिले भे हाई से भेलेट सेलमा इंजे नालान शेकेर येद शेकेर अल्पासलाम शेकेर यूसुफ शेकेर इस्माइल गुलसेनेर मेस्तान नूरतेन बाजी मेहमूद आयल मास आइन सेबेर आइनुर मुराद बुके मेहमेद एजिनजान सिनानुर सारिहान मेहमूद हाब्बा बोजदुआन सिनान बुदाक हाई सेबेर गोल्डन भे हाई सेबेर मेहमेद एजिनजान मुराद काराताश अब्बास किलिस मेहमूद मुस्तफा इल्मास पैगंबर एफएनदेमिज सेफात इजिन मुस्तफा बिलाल जे आइलेसी मेहमेद उल्कू गामजे चेलिक सबाहात्तीन नोइन मेरहुम हाकी सुदी कारातेकिन सेभिन तेनिजी जैनुल इस्मान नूरतेन बाजी सेदात इशेगरी रेहान इशेरी फिराज शारिसी चेक हुसैन शारिसी चेक गुलजान युजुर गुल एयूब नासिर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल गुलजान ओजुन गुल एयूब नासिर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल गुलजान ओजुन गुल एयूब नासिर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल गुलजान गुजुल गुल एयूब नासिर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल गुलजान ओजुन गुल एयूब नासिर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल गुलजान ओजुन गुल एयूब नासिर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल गुलजान ओजुन गुल एयूब नासिर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल आली तालहा गुल मुस्तफा आलफेर गुल मुस्तफा आलफेर गुल बुबाजरी नासिर मसरा बेशिने अल्लाह ताला राजी होलसो आमीन अल्लाहुम्मा आमीन अल्लाहुम्मा आमीन وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين آمين رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي ربنا وتقبل دعاء آمين رب ارحمهما كما ربياني صغيرا آمين آمين برحمتك يا أرحم الراحمين آمين لم يزل يستلذ المتاع أنتم إخوتي خير هذا المتاع يا إخوتي بعدكم لا يراد كيف أنسى أخي كيف يحلو الرقاد মেজভাগ দারনে আল্লাহ রাজি হলছন মেজভাগ দারনে আল্লাহ রাজি হলছন teşekkür ederiz Türkiye teşekkür ederiz Türkiye كيف أنسى أخي كيف يحلو الرقاد دمع عيني جرى واستطال السواد يا إله الورى ألطفا بالعباد يا إله